अगर नहीं रही ककरो से प्यार, त जिंदगी अकेला काटे ला परही। अगर नहीं रही ककरो से प्यार, त जिंदगी अकेला काटे ला परही। अउ हो जही ककरो से मोहब्बत मोर यार, त आगू चल के नींबू चाटे ला परही, आगू चल के नींबू चाटे ला परही। मजा आथे तो ताली वाली बजाए करो यार, काहे आपके गाँव में आवे तो मजा आथे। काबर के रायपुर, बिलासपुर में तो बहुत प्रोग्राम करता हूँ, लेकिन बहुत कम एरिया में आए ला मिलथे मोला, काबर के मैं वही क्षेत्र के आदमी हूँ। तो आपके प्यार बने रहे, आपके मया दुलार बने रहे, आपके आशीष आशीर्वाद बने रहे। अउ कहे जाथे कि शहर के रूपरेखा में कुछ नहीं रखे। कई झन आशिक मन ह शहर मन के टूरी मन के आधा किलो के लिपस्टिक, 1 किलो के पाउडर लगाए रहिथे, वही में मोहा जथे, लेकिन गांव के खूबसूरती भुला जथे। तभे मैं गांव के खूबसूरती के लिए एक बात कहेंव, जेन आकाशवाणी एफएम रेडियो द्वारा प्रसारित होइस। मैं कहेंव, अरे कोन कहिथे शहर के टूरी मन के गुदुल गुदुल गाल अउ लंबा लंबा बाल रहिथे? अरे कोन कहिथे शहर के टूरी मन के गुदुल गुदुल गाल अउ लंबा लंबा बाल रहिथे? अरे एक बार गांव आके तो देख संगी, गोबर फेंकने वाली टूरी भी झकास रहिथे, गोबर फेंकने वाली टूरी भी झकास रहिथे। आपके प्यार दुलार अइसने बने रहे अउ आप सबके साथ अइसने हांसत रहा, मुस्कुरावत रहा, गीत संगीत के आनंद लेवत रहा अउ झन बैठो खाली, बजाए बर जोरदार ताली। आइए सुनते हैं छत्तीसगढ़ी गीत और संगीत के साथ लोकेश पटेल। लोकेश पटेल भैया यही एरिया के आदमी, बंगाली। बेगारी, का का नाम मैं खुद भुला दूं। बेगारी हमार लोकेश पटेल भैया, ये एकर पोड़ी में ससुराल हे, पासे में ससुराल, अउ इतना बेहतरीन आवाज, छत्तीसगढ़ के एक आवाज के अगर धनी अगर दे भगवान कला के साथ, तो ये लोकेश पटेल भैया लगे हैं। एक बार लोकेश पटेल भैया के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत बढ़िया आवाज और हमार भाई मन के एक बहुत बढ़िया फरमाइश के साथ सबला जोर पर शिशुपाल भैया, हमार भाई मन एक ठो गाना के फरमाइश करत हे, इस समय वो गाना हे हमार छत्तीसगढ़ के स्टार के एक गाना हे, एक रुपया अंडा वाला दिखे रने। बाद में सुनाओ, है ना? आइए, हमारे छत्तीसगढ़ के बेहतरीन आवाज लोकेश पटेल की मधुर आवाज, दिलकश भरी अंदाज और जादू भरी आवाज, मीठी मीठी आवाज के साथ।